चलो संगवारी हो। बने रहो ब्लॉग में और हमन इतना एंजॉय करने वाला ना, अभी बहुत मजा आने वाला है। तो संगवारी हो, कहीं बोल, कुछ भी बोलो, मजा आवत हे। संगवारी हो, फाइनली हमर मन के प्लेट लग गे हे, वो हमन सब झन खाए बर बैठ गे हन। कैसे जी, है नी? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन आए हन, कहाँ आए हन? दिव्या नोनी के एनिवर्सरी। तो संगवारी हो, आज है दिव्या बहन अउ सतीश भाई के, का हरे? शादी के सालगिरह। सालगिरह। तो संगवारी हो, आज हमन आए हन ओकर मन के सालगिरह पार्टी अरेंज करे हे ओमन हा, तो हमन ला इनवाइट करे संगवारी, तो आए हन। अउ कहाँ आए हन? ये होटल में, कसडोल, होटल कसडोल में यहाँ करत हे। अउ ते कैसे करिया करिया दिखथस यार? त मैं उल्टा खड़ा हूँ। दिखा। कैसे? ये ले। तो संगवारी हो, ये देख सकते हो गीता कैसे दिखत, कमेंट करके बताहू। आज फिर से पहिने वही वाला साड़ी ला। अउ ये हू मन आगे सगा मन ह संगवारी हो, देख सकते हो। अउ ये भाई हमर है ना, हमेशा हमन टकराथन ऐसे कैमरा कैमरा। तो चलो संगवारी हो, अभी जाथन अंदर। अउ का माहौल है देखथन कैसे। ये तो मुनिया तको आहे गा। कैसे मुनिया? मुन्नी चुन्नी आए। हाँ। अभी ये तो वो तो आए नहीं गा। कौन है? भैया। वो आई दे। हाँ, वो तो अभी निकलिस घर ले। हमन तो कई देर के बैठे हैं। अब हमन हड़बड़ा के आ गए। हमन ला 7:30 बजे टाइम दे रही दिव्या ह। हमन ला 8 बजे बोले, आओ ना, 1-2 घंटा हो गया, कब के पहुंचे। चलो कोई बात नहीं, हमन जब तक यही तरफ घूम लेते हैं। नहीं, नहीं, घर में जल्दी में आ। अब वो 8 बजे टाइम दे करके नहीं निकले। हाँ, वो तो कहाँ निकले हो? तो चलो संगवारी हो, अभी ओमन आए नहीं है बोलते दिव्या मन हा। तो चलो आथे तो फिर जब तक हमन ये तरफ घूमथन, है ना। फाइनली दिव्या मन पहुंच चुके हैं, देख सकते हो, हाथ दे मैं जूम करके दिखात हूँ आप मन ला। ये देखो, ये दिव्या के फैमिली वाले मन सब निकलत हे। तो अभी ये मन मैडम मन यहाँ बैठे अंदर। चलो चलो ना हो, तुमन कैसे इहिम बैठे रहू का? तो संगवारी हो, बस थोड़ा देर में अब हमन जाबो। भाई आ चुके हैं, देख सकते हो भाई के आज एनिवर्सरी है। और धन्यवाद। बहुत बहुत बधाई हो भाई ला, मस्त स्वस्थ रहे और मस्त रहे, दोनों जन खुश रहे हमेशा। और बहन वहाँ तरफ, वो तरफ हवे, मैं अभी जाके मिलवाहूँ आप मन से। हाँ। चल भाई चल, हमन आत हन, नहीं? संगवारी हो, छत चढ़ बर जात हन हमन। नजारा देखो। संगवारी हो, दिव्या बहन की मम्मी और सतीश भाई की मम्मी। हाँ, ये देख सकते हो, इस टाइप के अरेंजमेंट है। छन्नी मिली का? छन्नी तेला छानते हैं यार, पूरा मुंह में आ जावत खादा मन। ओला चखना के जरूरत रहिस। ओला चखना के जरूरत रहिस। गरम। नहीं, दोनों, ये पियत दोनों जन। मैं ना बराबर। त संगवारी हो, मोनिका ल मैं बतात हूँ, एला का बोलथे ऐसे करके। ये ह चम्मच बोलत रहिसे। अउ संगवारी हो, एला बोलथे स्पून। वो हदरहा ल देखो ना। हाँ, वो हदरहा ल देखो, पूरा टेबल स्पून में खावत। ओती देखो, ओती, ओती भी देखो। तो मैं सेवई खा। मैगी, मैगी। अरे यार, गरम है। मैगी। यार, ये कोट। खाना पीना चाहिए, एकर साथ कॉम्बो डिश है। मंगा लेते हैं, मंगा लीजिए। मंगा लीजिए। फिर गिरी रे। तो संगवारी हो, कहीं बोल, कुछ भी बोलो, मजा आवत हे। मजा, मैं हूँ ना भाई, मैं हूँ ना। हाँ। धनिया पानी पिए बर। धनिया पानी है उनका। Mexican recipe. Mexican vegetables. Garlic with chili. इसमें गार्लिक है, जिंजर है, स्पाइसी है, चिली है। मधु फोन लगा। संगवारी हो, ये देख सकते हो, दिव्या बहन आ चुके हैं। आज एकर मन के शादी के पहला, का बोलते हैं, एनिवर्सरी है, तो बहुत बहुत बधाई बहन ला। अउ सतीश भाई ला भी, भाई थोड़ा सा सर्दी खांसी हे लगत हे, लेकिन कोई बात नहीं, बहुत जल्दी स्वस्थ मस्त हो जाहू। हमर मन के दुआ है भाई, खुश रहो मस्त, है ना? बहुत बहुत धन्यवाद आप सब झन ला। बहुत अच्छा लगत हो मस्त, आज एकदम पूरा मैच भी दिखत हो, ऐसे नहीं है नहीं दिखत हो। हमेशा रहते। हाँ, हाँ, ये मन मैच में ही रहते। हाँ। झगड़ा करत रहिस, थोड़ा अनमैच होवत हे, तैसे लागत कि नहीं, ठीक है, ठीक है, नहीं, ठीक है। नहीं, थोड़ा कंट्रास्ट चलथे ना। हाँ, उतना तो चलथे। अब हम इसमें ला देख ले, करत करत में कितना पान हो, अतके पान हो। कभी कभी ना एकदम से नहीं हो पाए, तो कतनो कोशिश कर ले, तभो नहीं हो पाए। मोर एकदम हमर मन के सडनली होए ना, एकर लिए पहली से ही मोर लिए आज अभी तुरंत होए आधा घंटा में। हाँ, बढ़िया। तो बहुत अच्छा पार्टी ऑर्गेनाइज करे संगवारी हो। अउ स्टार्टर भी आगे हे, देख सकते हो, देख सकते हो, बहुत अच्छा व्यवस्था करे हे। ये देखो, एती पूरा घर के मन बैठे, फैमिली वाले मन ह। पहले तो हमन मॉकटेल पिए हन और ये हरे मोर फेवरेट मॉकटेल। और ओकर बाद ये आगे हमर मन के सूप, सूप पहली रहिस संगवारी हो, ओकर बाद स्टार्टर हे। सूप नहीं पियो? सूप ला ये सुड़ुप सुड़ुप करके पिए हे। सुड़ुप सुड़ुप करके पिए हमन दोनों जन। तो चलो संगवारी। बने रहो ब्लॉग में और हमन इतना एंजॉय करने वाला ना, अभी बहुत मजा आने वाला है। ज़्यादा झन ला इनवाइट नहीं करेन, जो भी अपन है और आप मन भी अपन हरो संगवारी हो, लेकिन एकदम तुरंत तत्काल में कोन ला पूछो, कोन ला नहीं पूछो, एकदम समझ में नहीं है इसे। हाँ, इमरजेंसी वाला प्लान हरे, जो प्लान होए वहाँ। हाँ। और तो संगवारी हो, जब भी ऐसे आप मन मया दुलार बनाते रहो, ऐसे ना अपना प्लान बनाते रही तो आप मन ला सब्बो झन ला झारा झारा नेवता है। अउ संगवारी हो, आप मन ला ना 21 ठन ब्लॉग देखे ल मिले, हमरो चैनल में ब्लॉग मिली, अउ चीनू भाई भी आहे, चीनू भाई में भी ब्लॉग देखे बर मिली। एती बर मोनिका मन के भी ब्लॉग बनत हे, अउ खुद दिव्या के भी ब्लॉग बनत संगवारी हो। तो आप मन ना अलग-अलग मोमेंट ला देख सकते हो संगवारी हो, अलग-अलग ब्लॉग में, अलग-अलग चैनल में। तो आप मन जम्मो झन के चैनल में जाके देख सकते हो, मस्त अलग-अलग मोमेंट आप मन ला देखे बर मिलही। कोनो ह सुड़ुप सुड़ुप करत दिखही। सिग्नल तोड़ दिन नहीं दोनों, देख, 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 दीदी, ऐसे नहीं। ऐसे संगवारी हो, गलत बात किसे भाई, है नहीं? दीदी अभी बोली, "जोड़ी कहाँ है, कहाँ?" हाँ। का करे, स्टेटस लगाए ना, हाँ। तो हैप्पी एनिवर्सरी मैम करके लगाए हे, तो हाँ। का कर, आज एनिवर्सरी मैम भर के हरे सर के नो। ऐसे। तो अपन संग में लगाए हो। वाह, तो अब मुही ला कहाथे सतीश भाई ह। अच्छा। दिन भर में अभी टाइम मिलिस गा हाथ में बोले, दिव्या बहन ला फोन लगाए रहे हूँ, त ए बोलिस हे कि सर मन आहे, हाँ। त मीटिंग वीटिंग होही करके मैं डिस्टर्ब नहीं करेंगा एला। हाँ, मैं बता दे बता, बोला, हाँ, बाहर गए इसे कि बताइस हे, एकर वजह से नहीं तो ऐसे, अउ फिर शाम का नहीं बोलिस हे। हमारे जो मेन अतिथि है, वो आ गए, अतिथि। ताली बजा दो। स्वागत, स्वागत, स्वागत। एक बार इधर पोज देना भाई, इधर पोज, दीदी इधर, दीदी। दिव्या मैम इधर, दिव्या मैम। तो संगवारी हो, यहाँ पे कुछ स्पेशल गिफ्ट भी देख सकते हो। क्या है गिफ्ट? क्या बात, ताली होना चाहिए, ताली। त संगवारी हो, एती बर के कार्यक्रम हो गे समाप्त। अउ अब जाबो हमन खाना खाए बर, मतलब जावत हन सबके सब, ये देखो, है ना। अउ एती बर देख सकते हो संगवारी हो, खाना वाना चालू हो चुके हे। ये देखो, मैं वीडियो बनाए बर जात हूँ संगवारी हो। मोर लिए वीडियोग्राफर मन बर सब छूट रहिथे। संगवारी हो, देख सकते हो, खाना की व्यवस्था बहुत अच्छा तरीका से हे। ये देखो, आप मन ला पूरा मैं दिखात हूँ। त कैसे संगवारी हो, बताओ आप मन कमेंट करके। एक से एक मस्त। तोला कोन बुलाइसे? तोला कोन बुलाइसे? चलो। पेट भर गे भाई, खुशबू में, खुशबू में, है नी? काकरो बर्थडे वड्डे हे का? विश करबो फिर। अरे का? ले तब बजही तब करबो, अभी बजे नहीं हे। तीन बार स्टोरेज फुल हो गया। संगवारी हो, फाइनली हमन मन के प्लेट लग गे हे, वो हमन सब झन खाए बर बैठ गे हन। कैसे जी? है नी? मस्त संगवारी हो, एक नंबर टेस्टी टेस्टी खाना हे। और सबसे फेवरेट तो मोर सेव टमाटर हे संगवारी हो, मस्त। देख सकते हो आप मन ह। कैसे मोनिका, अउ खाए रेहेस कि नहीं सेव टमाटर? मस्त लगथे नी? ये मुनिया होती। अउ संगवारी हो, मुनिया हे ना, पनीर ज्यादा निकाल ले हो कहा। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यहीं खत्म। मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ एकर सेती मैं ब्लॉग ला खत्म करत हूँ संगवारी हो, टाइम भी हो गे हे, हमन खाना खा के तुरंत निकलबो। अउ मोर मोबाइल के बैटरी भी लो हो गे हे, पूरा बंद होने वाला हे। त चलो मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार। त संगवारी हो, आप सब्बो झन ला बहुत बहुत धन्यवाद, यहाँ आहो और अपन समय देहो। और बहुत अच्छा लगिस हवय हमार शादी के जो सालगिरह रहिस हवय और हमार फर्स्ट एनिवर्सरी रहिस हे, तो आप मन ला फिर से दिल से एक बार तहे दिल से धन्यवाद। और मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो।